छौड़ी पेलान तोरे खुली ध्यान। ठीक बा। जब होई छौड़ी पेलान खुली तोर ध्यान। यहाँ के गाना गौले बानी धनंजय प्रेमी जी ना। जब होई छौड़ी पेलान तबे खुली ध्यान। सही बात बा। पेलान होई तबे न ध्यान खुली ना। चक्का जाम हो जाई। जानते लोगन हुरतिया थोड़ी हटाती होने ई ना देखाई तनी खाई का तानी भतरे के कमाई ला जाई काहे अपना भतरा के कमाई ला जाई काहे। हाय हट ना खा ले उधर हैने कौन बाप रे बाप कोते कोते नु बढ़ले बिया रे। बाप रे तो सेल दिखा दे मौसम और अपने ठंडा लगत तटे होता। हेलो प्रणाम। खातिया चावल खातिया मुर्गा के टंगड़ी खातिया जाई डुमड़िया चिकन चावल खाए के बा पहले हमरा से आटी तब न खोइ बोलू तू एकरा से आटी तबन तू लो खोइबा लोगन लारो न के चुवत पोछ लिया लोगन तौलिया से ना। प्यारे भाई लो बहन लो बात के बुरा मत मानिया लो। वीडियो लाइक करिया लो लाइक कर दिया लो। ठीक बा। खाना खाता नहीं शेयर करिया लो हमार सोना लो। टाइम तो ज्यादा हो गई 10 बजता। ठीक बा। हर हर महादेव जी। ठीक बा। वीडियो लाइक करेम लो शेयर करेम लोगन तनी में चादरा पर बैठल से दे बाबा दा हमरो तन खिया जा रो बहुत बड़ा कर ना ले दा तार ले हमरा के नहीं किया था हमरा से लाल चा के खाती है अपन ना हो ऐसा हो सकेला। अच्छा माई के नुकिया से बेटी के तब बेटी की माई के ले ले ना ना भागवत ये खिया के डोरे होय देखो हमारा जवानी के कहानी बड़ी यार बा गे हो छुए के जुगाड़ बा। ठीक बा। वीडियो लाइक करे लो शेयर करे लो कमेंट करके जरूर बताइए लोगन। ठीक बा। तो बुझ रहे लोग फोनवा में घुस के लाए काड़े सीधे तो ना काड़े कि सीधा हो जाए लोगन जान जी लोगन। वीडियो लाइक करके जरूर बताइए लोगन तो बता दें सोचलिए लोगन ज्यादा नु सोना लोग करे जा लोगन दान लोगन। अरे सोचल रहनी जब होई छौड़ी पेलान तोरे खुली ध्यान। ठीक बा। जब होई छौड़ी पेलान खुली तोर ध्यान। यहाँ के गाना गौले बानी धनंजय प्रेमी जी हमार सोना। जब होई छौड़ी पेलान तबे खुली ध्यान। सही बात बा। पेलान होई तबे न ध्यान खुली ना आई त कैसे खुली तो चक्का जाम हो जाई। जानता रह लोगन। ठीक बा। हर महादेव नमस्कार प्रणाम सब भोजपुरी के।